सजणन संदीस का ओ थी कढे निपूणे सा तद सापियो महर चवी रोज पिरिया जीरा बॉस में पड़ पीरन ते न छजम सैयद शाह पर अल्लाह छो अल्लाह अदा शुजाओ पो बे आंदो कोन अजीब खे घोट राजा अहमद खान जो हुकुम थियो आहे ऐं घोट राजा आमिर खान जे पर साहब घोट राजा जो हुकुम थियो आहे त इन देश दे आख़िर चाहे जो मुंहिंजा प्यार बिसरी विया थे असांजो कम अर्ज़ आहे हला कंदो अॼु तव्हांजूं ख्वाहिशूं पूरियूं थी वेंदियूं बेउल को थीने थी मुझी सिक भी कान लगई मुझी सिक भी कान लगई वरी मोटी अचण वारा ओ जानी वरी मोटी अचण वारा छो तेरा कौन गया आखिर चाहे मुझा प्यार बिसरी जा थई वरी मोटी अचण वारा छो तेरा कौन गया थई इन देश दे आखिर चाहे मुझा प्यार बिसरी जा थई बा आदल जी फरमाइश आसिफ अली चवाण जी फरमाइश ऐं भा अल्ताफ अली अबड़ो ऐं रशीद सोलंकी ऐं यासीन महंगाई आ बाबा एडी महंगाई ऐं यासीन दे पर साहब हिन दिल खे कया काडे जेका तोखे संभारे पई आदिल भट्टी जी फरमाश ऐं भा बाबर दे पर वाक़ेदा वडेरे जी शादी वडेरे शुजात महसूस करायो हिन दिल खे कया काडे जेका तोखे संभारे पई जेका तोखे संभारे पई मूंखे रखे रातियूं क्यों हिन उपड़ पीरन ते बासिया थई खे रखे रातियूं क्यों हिन पड़ पीरन ते बासिया थई इन देश ते आखिर छाए ओ मुंहिंजा प्यार बिसरी विया थई मेरा बहदे आदा मुझी सिक भी कान लगई तो छे करे छड़ियो। प्यारा दोस्तों
बचन की खुशी बा हुसैन बख्श दे पर साहब हथ खणी रहियो आहे दोस्तन सां गॾु तो छेव करे छॾियो पंहिंजा कसम विसारे छॾिया अथई इन देस ते आख़िर छा ओ मुंहिंजा प्यार बि विसरी विया अथई भा आदिल भट्टी जी खास फरमाश तू महरज बाई जी पे किता बद छेर नचा ऐसा ही नचा यहाँ पुठल ते रब ये करम करे बगे शेरत पंद पर नियाण बजाओ मिल पई जे दीवाने सा इन महरज बाई अजा रे मेरा बदी हब पूरा थिया थई महरज बाई अजा अची दी हब पूरा थिया थई इन देस आखिर छाए मुझा प्यार भी विसरी विया थई इन देस आखिर छाए ओ मुंहिंजा प्यार बि विसरी विया